सब्सक्राइब करिए हमर चैनल ला झट से, घंटा बजाइए खट से, ताकि आप तक हमर वीडियो पहुंच सके फट से। ए जी, सुन तो जी, अरे कहाँ हवस? सुन ना एक कनी। हे भगवान, का करों मैं औरत के, चैन से हल्का होय बर घलोक नइ दे, दिन भर चिल्लावत रथे। कहाँ मर गेस जी? का होगे जखी, सुबह सुबह काबर अतिक हो हल्ला करत हस? अच्छा, मैं तोला प्रेम से बुलावत हूँ त तोला हो हल्ला लागत हे? अरे मैं ह चीची करत रहेंव त तोला कइसे जवाब देतेंव? अच्छा ते ओ सब ला छोड़, ते ये बता, आज का हरे? आज का हरे? हाँ, आज का हरे बता। आज तो सोमवार हरे। हाँ, आज सोमवार हरे, तेला त महूँ जानत हों। फिर आज का दिन हरे, बने सोच के बता। अच्छा, याद आ गे ओ मोला, आज मोला बिजली बिल पटाना हे। आज आखिरी तारीख हरे बिजली बिल पटाए के। तोर बिजली बिल के ऐसी तैसी, बने सोच के बता, आज के दिन का होय रहिसे ते। आज के दिन अउ का खास बात होय रहिस भाई? अच्छा, याद आ गे, आज के दिन हमर पड़ोसी के गुड्डू के छट्ठी रहिस ना। अब ते मोर दिमाग ला गरम करत हस। मैं तोला आखिरी मौका देवत हों, बने सोच विचार करके बता आज का हरे ते। अरे यार, ये डौकी ह त मोला धरम संकट में डाल दे हे। कुछु सुरता नइ आवत हे आज का हरे ते। कइसे, कुछु सुरता आइस? हव, हव, वो एक कनिक सुरता आवत हे। हाँ, त बता फेर। आज के दिन ना, ओ हमर जीजा के फूफा के काकी के बड़े दाई हा स्वर्गवासी हो गे रिहिस वो। हाय राम, एक नंबर के खलनायक आदमी हरे, पूरा मूड ला खराब कर दिस। अरे, अरे, का होइस वो पगली? आज तोला सुबह सुबह ले लड़ाई झगड़ा करे के मन लागे हे। अच्छा, मोला लड़ाई झगड़ा करे के मन लागे हे? छी दई, आज मैं कतिक खुश रहेंव, घूम घूम के नाचत रहेंव, फेर ये आदमी से मोर खुशी देखे नइ जाए। अरे जखी, आज तोला का हो गे हे वो? सुबह काकर शकल देख के उठे हस? आज का हे, आज का हे, पूछ पूछ के दिमाग ला खराब कर देस। कुछु बताबे कि नहीं? हाय दई, ए भोकवा राम ला एकर जीजा के फूफा के काकी के बड़े दाई के मरनी याद हे, पड़ोसिन के गुड्डू के छट्ठी याद हे, फेर हमर शादी के सालगिरह याद नइ हे। अरे, अरे, हव ना, आज हमर शादी के सालगिरह हे। महू ला याद रहिस ओ पगली, अइसे बात नइ हे। हव, हव, अब तो तोला याद आइच गे होही। हे भगवान, या तो ते एला उठा ले, या तो मोला विधवा कर दे। अरे, अरे, ए का बोलत हस पगली? अतका छोटे से बात के लिए ते चाहत हस मैं मर जाऊं? देख जी, ए तोर लिए छोटे मोटे बात होही, फेर मोर लिए बहुत बड़े बात हे। अच्छा ले ठीक हे वो, माफ कर दे मोला, गलती हो गे मोर से, भुला गे रहेंव मैं हा। कोई माफी वाफी नइ मिले तोला। प्लीज ना वो, माफ कर दे मोला, अब आगू ले एकदम याद रखहूं। कोई माफी वाफी नइ मिले, कहि देंव ना। छी दई, ए आदमी ह मोर से प्यार व्यार नइ करे, तेकरे सेती हमर शादी के सालगिरह घलोक याद नइ हे एला। अरे नहीं, नहीं, अइसे बात नइ हे वो, मैं तोर से बहुत प्यार करथों। अच्छा, कतिक प्यार करथस, बता तो भला। बहुत, बहुत प्यार करथों, अपन जान से भी ज्यादा। अच्छा, शाहजहां से भी ज्यादा? आई, अबे शाहजहां कोन हरे? हाँ वो, ओकरो ले भी ज्यादा। त तहूं ह मोर मरे के बाद मोर बर ताजमहल बनवाबे? अरे आज तोला का हो गे हे वो, मरे मुराए के बात करत हस? सोझ बाय बता, ताजमहल बनवाबे कि नहीं? हाँ वो, हाँ बनवाहूं, तोर ताजमहल बनवाए बर प्लाट घलोक ले डरे हों। आई, सही में? आई thank you जी। तो thank you जाए घुइयां के खेत में। आज पगला गे हस का वो? मोर बाप ददा मन ह मोर नाम से एक ठक ढेला नइ छोड़ के गे हे, कहाँ ले मैं तोर बर ताजमहल बनवा डारहूं? हाय दई, देख ए आदमी के चाल ला, मोला तो पहिली ले पता रहिस हे, एको कनिक मया नइ करे मोर से, तभे हमर शादी के सालगिरह घलोक भुला गे रहिस हे दई। अच्छा, अच्छा, ले ठीक हे वो, ए बार मोला माफ कर दे, तहान मैं तोला अगले बार विदेश घुमाए लेगहूं। आई, सही कहत हस जी? हव वो गौकिन, सही कहत हों। अच्छा, बढ़िया हे जी, त मोला कहाँ घुमाए बर लेगबे, बता ना। अफ्रीका के जंगल। अरे वाह, बढ़िया हे जी, बड़े बड़े बघवा देखे ल मिलही उहाँ। हव, हव। अउ एक बात बता ना, जब हमर शादी के 25 साल हो जही, त का करबे, बता ना। तब मैं हा अफ्रीका के जंगल ले तोला लाने बर जाहूं।